तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला हमर नया वीडियो में फिर से स्वागत हे। संगवारी हो, एकदम सुबह सुबह के टाइम। हाँ, जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात। हाँ। अउ संगवारी हो, हमर धान अभी भी नहीं आए खार के ह। एक ठीक बचे हे, एक खेत ह गिल्ला रही, तो ओमे मतलब रच के रखे हन एला। तो आज हमन जात हन धान लाए ला। धान लाए बर, हाँ। हमन मतलब मैं नहीं जात हूँ, एमन जात, देख सकते हो नाती ला आते। गाड़ा बैला पान। हाय कर संगवारी मन ला। अउ सुबह से खाते बिस्कुट। हाँ। संगवारी मन आए रहिसे घूमू जाए बर। हाँ। कहाँ जाते बिहान? ए, चुप, चुप। नाना कहाँ चुप के। संगवारी एकदम इशारा कर ले माँ नचवा दो ला। जिग जिगिर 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 जिग जिग। संगवारी हमर नाती मन हा, नाती हमर बेटी मन हा दमांद आते जाते रहिथे त हमन ला कोई प्रकार के यह नहीं है। अंदर दिन में आते ऐसे नहीं लगे। हाँ, बीच में बस लगे रहिथे। संगवारी एक ही फायदा है गाँव डहन जाए के, हाँ। विस्तार में जाए के, कि आ जाए ला मिलथे। मिलथे। हाँ विवांश, नानी कहाँ है? नानी है अउ मामा है अउ चाचा है। अउ खात हन कहाँ रे? बिस्कुट। जानते। दांत करना चक चक ली एकदम। हाँ, तो चलो संगवारी में खाना पीना बनाता हूँ। भैंसा मन अभी आने वाला है अभी। भैंसा मन ला लानही, अउ अभी वही लाना तो कर पापा था छोड़ेंगे। हाँ। संगवारी हो, ये वाला घर ना थोड़ा ऊपर है, अउ ये नीचे हवे, ओकर सेती थोड़ा में सीढ़ी टाइप के बने ना, फिसले टाइप के होथे मेरे। बड़े के दे पारे, ये पार है, ये पार, ये पार। तो संगवारी हो, भैंसा गाड़ा न अइसे फांदे लगथे, दो झन आदमी के एकदम बिल्कुल जरूरत लगथे। नवा? हैं? हाँ। पाउडर खाए। पाउडर पिए। जाने वाला है विवांश। विवांश। बाय विवांश, टाटा। विवांश। तो चलो संगवारी में बन जाही, हम जाके घर डहन काम करूँ, रांधू गढ़ू। तो संगवारी फाइनली हमर खेत पहुंच गए हैं, देख सकते हो। अपने बस बचे गा, बाकी सब चल दे। काबर कि है ना, एमे नाली है बहुत बड़े, मतलब बांध वाला नाली, वो पानी हमेशा रहिथे। और खेत भी थोड़ा गिल्ला रहिसे, खेत है, तो सुबह सुबह बंदर मन के दर्शन। संगवारी, ये मन ना पूरा चना बीन बीन के खाथे संगवारी, लेकिन हमने ऐसा गहूँ बोए हैं ना। हाँ, ये मन चना बोए तो चना निकल गया, हमरो गहूँ निकल गया। मतलब भरना है, दो तीन खेप होही। और हमर खेत के गहूँ अभी निकल गया। वो साइड संगवारी ट्रैक्टर पर फंसे थे, आपने देखे थे पिछले वाला वीडियो में, वही साइड है। तो चलो फटाफट से भरथन और फिर घर की ओर निकलथन। चलो विवांश, ए विवांश, चल आगे खेत। तो संगवारी हो, निकलत हन कोठार की ओर, भैंसा वैसा से, भैंसा गाड़ा बैला सब ला धर धुरा के। हम धान ह फाइनली पूरा जोरा गे। ठीक है? और विवांश कहाँ है विवांश? ए! विवांश गाड़ा भैंसा में बैठे हैं ना विवांश? आजा, आजा। हैं? तो संगवारी सुबह से गे रहे न, अभी पहला खेत हरे और एक खेत अउ बचे, इनमें जाही घर ओखर बाद आज एक दिन होना घर जाने वाला। तो संगवारी आगो मैं खेत ले घर, अउ एडानी का एमना भाचा बना तो पहली चल रही से एक खेत पहली, अउ एमना घर जाए के तैयारी करे हे दे। अउ संगवारी हो, हमन बनाए हन एदे भजिया। ये दे माँ ह भजिया बनाए हे, भांचा मन जावत हे बेटी घर जात त बनाए संगवारी हो, अउ बनाए हन हमन हा इटहर, ये दे। इटहर। इटहर, थपड़े वाली। चलो, केक काटबो ईमान। संगवारी हो, हमर नाती हम इसमें खिलाथन। केक काटबो दे, नहीं ईमान? आज जावत हन ईमान तुम ना? हाँ, ये दे। अउ मया कैसे करती ईमान? ते मोर पर मया नहीं करत? हाँ, देख, नाटक मारत, नाटक मारत हे। चलो, तो संगवारी हो एला ऐसे पकड़े लगही। ये दे। अब ये कर ठंडा होने देगा। हाँ। तो संगवारी थोड़ा से गरम हे, ठंडा होने दे। हो गया मामा, तोर भजिया बन के पूरा हो? हाँ। तो बन गया, जिठा लो, थोड़ा बना रहे हैं, सिर्फ काट के नहीं, तेल में तरे के तो चलो संगवारी, हमला छोड़े बर जाए लगही आज। हाँ। चल बाबू, संगवारी मन, हाँ। जय जोहार कर दे, घर जात हो आज की दे। घर जात हो कि बताइए? आज। आज। घर जात हो कि दे, ऐसे कर दे। जय जोहार निकल। जय जोहार संगवारी हो। चलो, चलो, तैयार होथन, चलो। हाँ, चलो। तो संगवारी जात हो, नहाऊँ खुरू अभी खेत ले हमें। तैयार हो रथन, निकलथन संगवारी हो, मोर बहन के गाँव। और संगवारी, आप मन बता देथों, ये ना जो जियो फाइबर संगवारी हो, एकर बैलेंस ह खत्म हो गए। और जियो फाइबर के संगवारी हो, बैलेंस खत्म होए के बाद नहीं, पता नहीं रहिस मोला कि बैलेंस खत्म होने वाला है करके। तो ये है ना, मतलब वो रिजेक्ट हो गए, तो नया वाला आज डलवाहूँ मैं। हाँ, आज आने वाला है, फोन लगा रहा हूँ मैं जियो फाइबर वाले ला। आज आने वाला है, फिर नया लगाए सेटअप बॉक्स और ये जो ऊपर के जो हवे ना, ये वाले ला, दोनों ला, ताकि मैं टीवी देखत बनथे, मोला नेट थोड़ा अच्छा से मिलथे एमे। संगवारी, अभी 2 दिन होंगे, 2-3 दिन से ना वीडियो एकरे कारण नहीं आथे। जैसे आप मन सोचत हो ना वीडियो काबर नहीं आथे करके, एकरे वजह से नहीं आथे। आज आही संगवारी हो जियो फाइबर वाले, तो नया डलाहूँ, ओकर बाद फिर आप मन ला कंटिन्यू वीडियो देखे मिलही। तो चलो जल्दी से मैं तैयार हो, मतलब नहातो खोतो तैयार होतो, ओकर बाद निकल। तो संगवारी हो, हमर बेटी मन घर जात हे दे, अउ संगवारी हो भजिया उजिया बना रहे थे, पैक कर रहे हैं। अउ कपड़ा उपड़ा पैक हो गए संगवारी हो, देख सकते हो हमर नाती ला, कितना प्यारा हीरो लगत हे। हाय विवांश। चल हाय कर विवांश, हाय कर दे। राधे राधे की। हाँ। घर जात हो संगवारी हो कि दे। तो संगवारी हो सांझ हो जही, काबर छोटे बच्चे हवा धुका चलही, ठंडा दी। हो। जाबो कहाँ? चलो। नाना गाड़ी। ये दे गाड़ी अपन, यही में जाना है भैया। अब मैं खुद तैयार होगा संगवारी हो, निकलूँ मैं। ओमा चश्मा कहाँ भगा? बन गए रुपये में। संगवारी अभी निकलूँ मैं, हमर बहन घर छोड़ू, वैसे रात रुकना है। अब वहाँ का नज़ारा दिखाऊँ, काय कुछ तेरा। भावनी मन ह ना अपन बाड़ी में काय काय लगाए, तेला दिखाऊँ ना भावनी। अभी प्याज लगाए बर के मांदा बना नहीं लगा है। लगाबो बुधवार के दिन बाजार होथे जाल बंधन संगवारी हो, तो नीचे ना थरहा लाबो गोभी अउ प्याज के। अते काय काय जोरे हे एमा? नहीं, हम भजिया बना देते ना जोरे हो। अपन अपन बेटी बर एक से जोरथे। हाँ, तो जोरबो नहीं जोरे। अउ माँ है ना। हाव विवांश। ए विवांश। हाव कि दे, ये डर्रात हे कैसे ताज? हाँ। डर्रावत नहीं, ये है ना, चश्मा लगा रहे अगुआ के, वो एकदम तुमन के हो नहीं, ये तो हाँ, ये रे, संगवारी हो, कैसे का मैं भांचा बताऊँ कमेंट करके। हाँ। ले संगवारी, ए, संगवारी, जीभ ले निकाल संगवारी। ए, काली भाव कैसे जीभ ले निकाले इस वहाँ? हैं? डर्रात हे। बहुत झन आके लइका मन देखत हे, डर्रात हे। हाँ, यहाँ दे। हाँ, निक्की आगे, निक्की। निक्की। चल। चल, चल भाभी, गाड़ी निकालने चल। हाँ। तो चलो संगवारी, महुआ जाहूँ और जाल बंधक बाजार कहा था, जाल बंधक बाजार घूम घाम के आना है बुधवार के, लेकिन मैं आज जाहूँ शाम को घूमे बर। चल विवांश, बाय। बाय के दे संगवारी, बोला माँ। बाय। अउ वहूँ सकल संगवारी हो के। जय माँ चंडी मंदिर। तो संगवारी, अभी हमन पहुंचे चंडी मंदिर के पास। संगवारी, घर से निकल गए, बहुत टाइम हो गया, सामान वामान ले लेता। कैसे मम्मी? और भांचा कहाँ है? बीच में लुका है, वही रे विवांश। बहुत अतलंग अतलंग करत हे, आथे संगवारी हो, घर जाके एकदम जल्दी है ना। संगवारी, चलो जल्दी से जाता ना, का कुछ बनाही आज स्पेशल। अब भावनी उनके बाड़ी भी दिखाऊँ मैं, हाँ ना भावनी? और बाड़ी तो जबर अभी मस्त है, दवाई छींचे तब ये सब सब्जी उब्जी। हाँ। और संगवारी, आप मन ना, हमेशा आप मन ला एक चीज दिखथे बोर्ड में, शराब पीकर वाहन ना चलाए। एकदम सही बात बोले हे, लेकिन अब हम ध्यान नहीं देना, हमन बहुत चीज लिखाए थे, मतलब हमन लिए, लेकिन हमन ध्यान नहीं देन कोई भी चीज में। लेना चाहिए। हाँ, लापरवाही कारण दुर्घटनाग्रस्त होथे, दुर्घटना बहुत ज्यादा होथे ओकर वजह से। तभी मोबाइल उबाइल पकड़ के फोन आता, रोक के बात करना चाहिए। रोक के बात करना। पहले भी चला चला बात करते हैं। तो संगवारी हो, चलो जल्दी से ज्यादा संगवारी हो घर, और बाकी का आगे की वीडियो आप मन देखे मिले तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हाँ संगवारी हो, देखो कैसन सारा ट्रक मन ना खड़े हे, हाँ, धान मंडी के संगवारी हो सोनभट्ठा में। मंदराकोई वाला रे संगवारी हो, सनभट्ठा के जो जाए ले रोड हे, तेमे कतना सारा गाड़ी मन खड़े हे धान मंडी में। ऐसा हे। तो संगवारी हो, सुबह सुबह के टाइम में संगवारी हो, ठंडी के समय में नहीं का आगी तापत हे, नया बेड़न बनावत हे भामनी हे। का रोटी कहिथे भामनी? कांका रोटी। भात बचे रहिस रात का ना थोड़ा से, इधर एक ठन दे, एक ठन सेकात हे। संगवारी हो, जबरदस्त लगथे संगवारी हो एला खाए के बाद। कौन सी कहानी इसने बनाए बर तोला? माँ से कोई से? एक नंबर लगत मस्त। ये का का के बनाथे ला? कनकी के पिसान अउ भात बचे रहिथे ना। वेस्टेज नहीं होय ना, भात हे। ये दिन में खाबे यही रोटी ना तो अच्छा लगथे। बाकी ज्यादा संगवारी तो थोड़ा जरूरत हे ना। मस्त लगथे लेकिन ना। मस्त टमाटर चटनी साथ खाबे। तो संगवारी ला बनन दे जल्दी से, फिर ओकर बाद खाबो। सेका गे संगवारी हो, वाला डालही। देख सकते हो चारों तरफ में पूरा सेमी सेमी हे पूरा। कतना महंगा के दवाई, अउ नहीं, हाँ, घर लेके बाद तोड़ा था मुझे। अभी आही नहीं, सब कुछ। दवाई मारो ना हनी। दवाई लगाओ। एमे दवाई डाले हवन। ओकरे काला काला दिखत हे हल्का हल्का। ना, एह थोड़ा हे दिखत हे। एक नंबर दिखत मस्त। चारों तरफ लगे ना पूरा सेमी हे। हाँ, एमे पूरा पानी रखा। अतना तो जी। मस्त। कट ज्यादा फरे हे। एक एक ठीक हे में कम से कम 10-10 20-20 ठीक फरे ना। गुच्छा गुच्छा। और बार जोरा उना कर दिस, अपन जाथे खेत, है ना? बाड़ी जाथे। अरे, बाड़ी जाथे, बाड़ी। नवीन, मम्मी टाटा कर दे, टाटा कर दे। ए, संगवारी मोर बर ना जोर के, मतलब सब्जी उब्जी जोरे हे दे, ये दे। ये सब्जी उब्जी जोरे हे, ये भांटा हे अउ सेमी। नवीन, नाना बर जोरे हे, नानी अउ नाना बर। तो संगवारी, मैं भी खाना वाना खाहूँ, निकलहूँ घर की ओर। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो काम में चलते रही कंटिन्यू, भाजी ले बाद कुछ काम करने संगवारी हो। संगवारी आप मन ला सलाह देथों कि लाल भाजी जरूर से खाए करो। और संगवारी देख सकते हो। तो संगवारी हो, ये मैं मन लेबो संगवारी हो, आप मन से विदाई, काबर कि आप मन भी काम नहीं करहू, तब तक ले देखो मन ला, और हमन भी काम नहीं करहू। तो संगवारी हो, कल मिलबो नया नया वीडियो के साथ। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ किसान, एकर बिना हमर किसानी काम नहीं हो सके संगवारी हो। तो संगवारी हो, कल मिलबो नया नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।